पल पल है भारी वो विपदा है आई। आज मैं चिंटू मेर लिखवावत हंव। सब लइका मन बइठे, ओही मेर तेने मेर बइठार दे हंव। पढ़े लिखे ल बइठे सब लइका मन घर के बाहिर म, त चिंटू ल उखरे मेर बइठार दे हंव। लइका मन ला देख के बने खुश रहिथे अउ खेलथे, त उखरे संग म बइठे चिंटू घलक ह। बोरी बिछे हे ओ मेरा, त ओही म बइठार दे हंव। अउ ओखर मेर, ओखर हाथ ला पकड़ के अ अनार अउ आ आम का लिखवात हंव। त बहुत अच्छा से लिखत हे, अउ हाथ ला छोड़त हंव, त पूरा कापी म गोदा गादी करत हे। त हाथ ला पकड़ के लइका मन मेर लिखवाबो, त तो अच्छा से लिखबेच करही, लेकिन छोड़े के बाद ये देखो, गोदा गादी करे ल चालू कर दिस। त कोई बात नहीं, चल कम से कम चिंटू ह पेंसिल ला तो पकड़िस हे, ये बात के मोला बहुत खुशी होइस हे। अपन लइका मन पढ़े लिखे ल जब चालू करथे, त बहुत खुशी होथे हर माँ बाप मन ला। त महू ला आज बहुत खुशी होइस हे। त हमर घर के बाहिर म गुलमोहर के पेड़ हे, आप मन ला दिखाए हंव। अउ ओखरे छांव म लइका मन बइठ के पढ़त हे। अभी कोरोना के वजह से लइका मन ला एक जगह इकट्ठा नहीं पढ़ाना हे कहिके दुरिहा दुरिहा म बइठार के पढ़ात हे। आधा कक्षा ला ए मेर हमर घर के बाहर म पढ़ात हे, अउ आधा झन ला थोड़ा दूर म अउ पेड़ हे तेन मेर बइठार के पढ़ात हे। त हमर घर के बाहिर के सीन ए। त सब लइका मन ए मेर पढ़े ल बइठे हे, बोरी बिछा ले हे अउ बैग रखे रखे हे। त ए पेड़ के मैं का तारीफ करंव, इतना बढ़िया छाया देथे। अउ ओखरे नीचे म बइठ के सब लइका मन पढ़त हे। त पारा के लइका मन पढ़ात हे, कभू गुरुजी पढ़ात हे, त बड़े-बड़े लइका मन ला घलक कहि देथे पढ़ाए बर, त ओहू मन पढ़ा देथे। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप सब झन बहुत बढ़िया होहा अउ महू बहुत बढ़िया हूँ। त स्वतंत्रता दिवस के आप जम्मो झन ला बहुत बहुत बधाई। अउ पल पल है भारी वो विपदा है आई। त वाकई म हमर देश दुनिया म बहुत बड़े विपदा आ गे हे, मुसीबत आ गे हे, कोरोना बीमारी। त भगवान से यही दुआ करत हन कि ए बीमारी पूरा हमर देश दुनिया से पूरा तरीका से चले जाए। त चला, ज्यादा बात नहीं करते हुए आज मैं अपन देश के नाम एक राष्ट्रगान गाहूँ। त चला संगवारी हो, सब्बो झन मिलके राष्ट्रगान गाबो। त हमर एती बर पानी गिरत हे, आज काखर काखर गांव म गिरिस हे पानी, मोला बताहा। त राष्ट्रगान मैं अउ मोर बेटा मिलके हमन दुनों झन गाबो। अउ एदे पारा के लइका मन घलक एही मेर हे, त ओहू मन ला मैं बुला लेथंव। आवा ना रे। ए हना, दे लइका ल देख ले। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तव